सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तेलंगाना के बुरुगुरुपल्ली में दुनिया के पहला 3D printed मंदिर बनावल गेल। राजस्थान में आज थम जाए चुनाव प्रचार, 25 तारीख के करावल जाए चुनाव। अंतिम दिन लोग जम के करी था प्रचार। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि केंद्र बिहार लेल विशेष राज्य के दर्जा देवे। उत्तर काशी सुरंग में फंसल 41 मजदूर के आज सुरक्षित निकालल जा सका है। आतंकी सभे से संबंध रखे के मामला में जम्मू कश्मीर के 4 गो सरकारी कर्मचारी के कर देवल गेल निलंबित। बक्सर बीज निगम के केंद्राधीक्षक 12.45 लाख के धान घोटाला में धरैलन। जम्मू कश्मीर के रजौली में मुठभेड़ में 2 गो कैप्टन समेत 4 गो सैनिक हो गलन शहीद। आज से इजराइल हमास के बीच युद्ध विराम लागू हो रहा है। ये 4 दिन रहत जारी। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के देश से बाहर जाए पर लगावल जा सका है प्रतिबंध। चीन के कैकन इलाका में मस्जिद बंद करावल जा रहा है। श्रीलंकाई बौद्ध मठ में आयोजित कैल गेल कठिन चीवर दान समारोह। छठ पूजा के दौरान शहर से अपन घर बंद करके गांव गेल कैकन घर में हो गेल चोरी। फतेहपुर के बंदुआ मझौली विवाद में बीडीओ सीओ 72 लोग पर कैलन है एफआईआर दर्ज। फतेहपुर के बरबट्टा गांव में आग लगे से 3.5 बीघा के धान जर के हो गए खाक। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच 5 T20 match series के पहला मैच आज विशाखापट्टनम में खेलल जाए। विश्व क्वालिफाइंग मैच में अर्जेंटीना ब्राजील के 1-0 से हरा दिलक। यूरो कप 2024 लेल क्रोशिया आर्मेनिया के 1-0 से हरा के क्वालिफाइड कर गए। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।